साथियों, 16वें दिन के युद्ध की तैयारियां हो जाती हैं। दुर्योधन के पास सेनापति के रूप में कोई नहीं रहा, बड़े बड़े दोनों योद्धा खप गए। शाम को शिविर में सारी सेना को इकट्ठा किया और कहने लगे कि पितामह भीष्म भी गए, द्रोणाचार्य भी चले गए, अब मैं सेना का सेनापति किसे बनाऊं? शिविर में एक आवाज निकल के आई कि युवराज दुर्योधन, पांडवों से अगर विजय प्राप्त करना चाहते हो तो सेना का सेनापति कर्ण को बना दो। कर्ण के पास ऐसी शक्ति है कि कर्ण ही पांचों पांडवों को हरा सकता है और पांचों पांडवों का सफाया कर सकता है। अब तो इतना कहते ही दुर्योधन ने कर्ण के सर पे ताज रख दिया और सेनापति बना दिया। जय जयकारे कर्ण के नाम के गूंज गए। उधर जब ये खबर पांडवों के शिविर में पहुंची तो हलचल सी पैदा हो गई और श्री कृष्ण कन्हैया परेशान हो गए और मन मन में सोचने लगे, अगर कल के युद्ध में पांडवों का सामना करने के लिए सेनापति के रूप में अगर कर्ण आ गया तो कल पांचों पांडवों का सफाया कर देगा। इससे बढ़िया मौका है कि सूर्य निकलने से पहले कुंती को कर्ण के पास जाना चाहिए और जो वर्षों से दबाया हुआ भेद है, वो भेद बताना चाहिए। या तो भेद को सुनकर के कर्ण दुर्योधन का साथ छोड़ करके चला आएगा, अगर साथ ना छोड़ेगा तो कुंती को समझा देना चाहिए कि कर्ण दानी नहीं, महादानी है। उसके पास जो पांच बाण हैं, जिनमें पांचों पांडवों के प्राण बसते हैं, वो पांच बाण दान में ले आए तो कुंती के पांचों पुत्र जिंदे रह जाएंगे। राजमाता कुंती को सारा भेद बताया। सूर्य निकलने से पहले वो कुंती कर्ण के शिविर में पहुंच जाती है और क्या कहती है कुंती और क्या कहते हैं कर्ण, आइए कंपटीशन की रागनी आपके बीच में मेरे द्वारा और दीपा चौधरी के द्वारा। जोरदार तालियां हो जाए। सुनने की रागनी साथियों, बिल्कुल सुनने की रागनी। आओ, आओ महारानी कुंती आओ, कर्ण के शिविर में तुम्हारा भव्य स्वागत है। ये सूत पुत्र कर्ण महारानी कुंती को प्रणाम करता है और महारानी कुंती का स्वागत करता है। बेटा कर्ण, मैं यहाँ पे अपना स्वागत या सम्मान करवाने के लिए नहीं आई। और? बल्कि तुझे एक सच्चाई बताने के लिए आई हूँ। मुझ सूत पुत्र को महारानी कुंती सच्चाई बताने के लिए आई है? हाँ बेटा। वो सच्चाई क्या है? वो सच्चाई ये है कि बार बार तू मुझे अपने मुख से महारानी कुंती कह रहा है। हाँ। लेकिन महारानी कुंती के साथ साथ मेरा तुझसे कुछ और भी रिश्ता है। और भी रिश्ता है? हाँ। मैं सूत पुत्र हूँ, तुम महारानी हो, राजा पांडु की रानी महारानी हो, पांचों योद्धा, पांचों पांडवों की माँ हो। एक सूत पुत्र से तुम्हारा क्या रिश्ता है और क्या नाता है? मेरा रिश्ता है तुमसे, अगर तुम सुनना चाहते हो तो कहिए अपनी बात। पहले मेरा स्वागत स्वीकार कीजिए, सुनो मेरी बात। कहिए जरा। हेलो। हो। और हाथ जोड़ प्रणाम करे तुझे, और ये राधा सुत दानी। और अब मेरी बात भी सुनिए बेटा। कहो। माता कह के बोल लाडले, खटके से तेरी वाणी। माता कह के बोल लाडले, खटके से तेरी वाणी। हाथ जोड़ प्रणाम करे रे, हाथ जोड़ प्रणाम करे तुझे ये राधा सुत दानी। माता कह के बोल लाडले, खटके से तेरी वाणी। माता कह के बोल लाडले, खटके से तेरी वाणी। पुत्र तन्ने कैसे कह द्यूं माता। सुत पुत्र ना सूरज सुत, म्हारा माँ बेटे का नाता। सुत पुत्र ना सूरज सुत, म्हारा माँ बेटे का नाता। तू तो क्यों हमदर्दी दिखा रही, तू तो क्यों हमदर्दी दिखा रही, यो भेद समझ ना आता। दिल पे भारी चोट लगी, मेरा फटा कालजा जाता। दिल पे भारी चोट लगी, मेरा फटा कालजा जाता। और सर नीचा क्यों कर राख्या री, हेरी री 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 री, हेरी री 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 री, हेरी हेरी रे। तन्ने सर नीचा क्यों कर राख्या, तन्ने सर नीचा क्यों कर राख्या, तू तो पांडु की महारानी। माता कह के बोल लाडले, खटके से तेरी वाणी। माता कह के बोल लाडले, खटके से तेरी वाणी। तुम बार बार कहती हो कि माता कह के बोल, माता कह के बोल। हाँ। तुम जानती हो मेरी माँ कौन है? तुम जानती हो कि मेरे पिता कौन है? जानती हूँ। तुम जानती हो कि संसार मुझे किसका पुत्र कहता है? ये भी जानती हूँ। तुम नहीं जानती, मैं बताऊंगा कि मैं किसका पुत्र हूँ। किसके पुत्र हो? कौन मेरी माँ है, कौन मेरे पिता है। लेकिन असली माँ तो मैं ही हूँ बेटा। नहीं, यूं भी कहा है कि बाल ना बांका हो सकता जब हर की ठीक निगाह हो से, कि बाल ना बांका हो सकता जब हर की ठीक निगाह हो से, और जन्म देनिया अगर मरे तो पालनिया भी माँ हो से। और ये पिता यदि रहते, और ये पिता यदि रथ है मेरे, देख पिता यदि रथ है मेरे, राधे ने गोद खिलाया। राधा ना तू कुंती सुत, मन्ने पेट फाड़ के जाया। राधा ना तू कुंती सुत, मन्ने पेट फाड़ के जाया। क्या तुमने मुझे अपने गर्भ में रखा? हाँ। क्या तुमने ही मुझे जन्म दिया? मैंने ही तुम्हें जन्म दिया है। फिर यूं बता, फिर तेरी छाती फटी नहीं, फिर तेरी छाती फटी नहीं, तन्ने क्यों कर मैं ठुकराया? कुंवारी ने, दिखे कुंवारी ने पैदा करके तू गंगा बीच बहाया। कुंवारी ने पैदा करके तू गंगा बीच बहाया। अरे तेरे जैसी आज तलक रे, तेरे जैसी आज तलक ना देखी बेटे खणी। माता कह के बोल लाडले, खटके से तेरी वाणी। ओ माता कह के बोल लाडले, खटके से तेरी वाणी। ओ, ओ, अरे कई हजार रुपए पहले, 1000 रुपए और आदरणीय बड़े भाई राव नंदलाल यादव जी भोड़ाकलां इस रागनी पर देने, एक बार जोरदार तालियां चाहूंगा, राव साहब के लिए जोरदार तालियां। तुमने मुझे 9 महीने गर्भ में रखा, तुमने अपने खून से सींचा, तुमने मुझे जन्म दिया और तुमने संदूक में बंद कर मुझे गंगा नदी में बहा दिया। क्या एक माँ का यही फर्ज होता है? मैं जानती हूँ कि एक माँ का ये फर्ज नहीं होता। ये नहीं होता तो तूने मेरे साथ में क्यों कर किया? मैं तेरी गुनहगार हूँ, क्योंकि उस वक्त मेरी मजबूरी थी। इस लोक लाज के डर के कारण मैंने तुझे गंगा में बहा दिया। ओहो। मैं तेरी बहुत बड़ी गुनहगार हूँ। यानी तू जो चाहता है मुझे सजा दे सकता है बेटे। यानी मुझे जन्म देकर के गंगा में बहाना तुम्हारी मजबूरी थी? हाँ। तो आज इतने दिन के बाद भेद बताना भी तुम्हारी कोई ना कोई मजबूरी है। हाँ, मजबूरी है, क्योंकि अब मैं अपने बेटे से दूर नहीं रह सकती। शांत! कि 9 महीने तक रख्या गरभ में तन्ने पाया कष्ट भतेरा री, तन्ने अपने जीवन में किया उजाला, मेरे जीवन में किया अंधेरा री। और जा, मैं तेरे लेके उस दिन मर गया जब ठा गंगा में गेरया री, जब ठा गंगा में गेरया। ऐसा मत बोल मेरे बेटे, ऐसा मत बोल। एक बार अपने मुख से माँ कह दे, एक बार माँ कह दे। माँ तो जब कहूँ कि जब तूने एक माँ वाला फर्ज निभाया हो तो मैं माँ कहूँ, जब तूने माँ वाला कोई फर्ज नहीं निभाया तो मैं क्यूकर माँ कह दूं? तो मतलब खातर, मतलब खातर इस रिश्ते ने, मतलब खातर इस रिश्ते ने याद दिलावन आई। अपने दिल के टुकड़े ने मैं आज बनावन आई। अपने दिल के टुकड़े ने मैं आज बनावन आई। तू मुझे मनाने के लिए नहीं आई, मैं बताऊं तू क्या करने के लिए आई है? मेरे दिल पे चीरा देके, मेरे दिल पे चीरा देके तू नमक लगावन आई। नहीं बेटा, नहीं। अरे, मैं तो तुझे मनाने के लिए आई हूँ। नहीं। और ये समझाने के लिए आई हूँ कि मैं तुम्हारी अपनी माँ हूँ और वो पांचों पांडव। अगर तू माँ होती तो मनाने की जरूरत ना होती, अगर तू माँ होती तो ये नौबत नहीं आती। तू माँ ही नहीं है, तू तो माँ नहीं बल्कि एक बेटे खाणी माँ है। ऐसा मत बोल, ये समझाने के लिए आई हूँ मैं तुझे। पांचों पांडव, पांचों पांडव तेरे भाई, मैं न्यू समझावन आई। पांचों पांडव तेरे भाई, मैं न्यू समझावन आई। और ये मांग लिए क्या चाहिए तने रे? हे मांग लिए क्या चाहिए तने? मांग लिए क्या चाहिए तने? तू तो खोल बता परेशानी। माता कह के बोल लाडले, खटके से तेरी वाणी। ओ, माता कह के बोल लाडले, खटके से तेरी वाणी। आज ये करण तुम्हारे सामने खड़ा है। सूर्य निकलने से पहले इस करण के पास कोई आता है तो वो कुछ ना कुछ लालच के वशीभूत आता है। तुम मांगने के लिए आई हो ना? आई हूँ। मांगो, क्या मांगती हो? ये मांगना चाहती हूँ कि तुम मेरे साथ वापस घर चलो। नहीं, ये तुम्हारा मांगना नाजायज है। मैं तुम्हारे साथ हरगिज नहीं चलूंगा। क्यों नहीं जाओगे? तुम ये चाहो कि ये भेद बता दूं और करण दुर्योधन का साथ छोड़ दे। करण मर सकता है, करण मर सकता है, लेकिन करण दुर्योधन का साथ नहीं छोड़ सकता। ऐसा मत बोल, तेरे सामने तेरी माँ खड़ी है और तुझसे मांगना चाहती है कि तू मेरे साथ घर वापस चल। नहीं, मैं नहीं जाऊंगा। अच्छा। नहीं जाऊंगा तो नहीं जाऊंगा। ये जिद अच्छी नहीं है, इतनी जिद मत कर बेटा। लेकिन एक काम तुम कर लो। कौन सा? मने आज तलक अपने दर ते, मने आज तलक अपने दर ते कोई खाली ना लौटाया। भीख घाल दे झोली में, मन्ने यो पल्ला फैलाया। भीख घाल दे। कर्ण के पास झोली फैला करके भीख मांगने की नौबत तुम्हारी आ गई। हाँ। लेकिन तू मेरी माँ है तो एक बात बता कि उस दिन क्यों ना बनी माँ, कि उस दिन क्यों ना बनी माँ जब दुनिया ने ठुकराया मुझे, सूत पुत्र कह करके गुरु द्रोण ने धमकाया मुझे, और आगे बढ़ के दुर्योधन ने, कि आगे बढ़ के दुर्योधन ने छाती से लगाया मुझे। ऐ शूद्र नहीं राजा अंग देश का बनाया मुझे, शूद्र नहीं राजा अंग देश का बनाया मुझे। कुछ भी मांग लेना। तुम बार बार उसी बात को दोहरा रहे हो, लेकिन मैंने तुम्हें बताया कि मेरी मजबूरी थी, इसलिए मैं तेरा पालन पोषण नहीं कर पाई। अब तुझे कहती हूँ, हाथ जोड़ रही है एक माँ तेरे सामने। नहीं। कि अपने माँ के साथ चल। नहीं जाऊंगा। मन्नै आज तलक अपने दर ते कोई खाली ना लौटाया। भीख घाल दे झोली में मन्नै यो पल्ला फैलाया। भीख घाल दे झोली में मन्नै यो पल्ला फैलाया। जान मिलेगी, जान मांगोगी तो जान मिलेगी, लेकिन एक काम नहीं करूंगा। साथियों देखो, कर्ण कितना प्रणधारी था। कौन सा काम नहीं करोगे? ए दुर्योधन का साथ ना छोड़ूं, दुर्योधन का साथ ना छोड़ूं, मांग ले और बकाया। नहीं बेटा नहीं, मैं यहाँ पे तुम्हें लेने के लिए आई हूँ और तुम्हें मेरे साथ चलना ही होगा। नहीं। अब भी वक्त है। नहीं जाऊंगा तो नहीं जाऊंगा। अब भी वक्त है, दुर्योधन का साथ छोड़ दे और अपने पांचों भाइयों में जाके मिल जा, उनका साथ दे। चाहे ये चंदा अपनी शीतलता त्याग दे, चाहे ये सूरज अपनी तेजी को त्याग दे, चाहे हिमालय अपनी जगह छोड़ जा, लेकिन ये कर्ण इतना प्रण का हठीला है, मर तो जाएगा लेकिन दुर्योधन का साथ नहीं छोड़ेगा। मैं अब भी समझा रही हूँ कि दुर्योधन का साथ छोड़ दे बेटा। मैंने बार बार कह दिया कि मैं नहीं छोड़ूंगा दुर्योधन का साथ। छोड़ दे दुर्योधन का साथ। किसी बावली बातें कर रही है। मैंने एक बार कह दिया कि दुर्योधन का साथ नहीं छोड़ूंगा, नहीं छोड़ूंगा, नहीं छोड़ूंगा। नहीं छोड़ सकता तू दुर्योधन का साथ? नहीं। तो मैंने ये सुना है कि सूर्य निकलने से पहले जो भी तेरे द्वार पे आता है और जो भी कुछ मांगता है, तू उसको वही देता है। देता हूँ। तो ठीक है, तू नहीं चाहता कि तू दुर्योधन का साथ छोड़े। हाँ। तो ला, एक माँ तेरे सामने झोली फैलाकर मांगती है कि जो तेरे पास गुरु परशुराम के दिए हुए पांच बाण हैं, उन पांच बाणों को मुझे दे दे मेरे बेटा, और मेरे बेटों की जान बख्श दे। तुम्हें बेटा कर्ण नहीं चाहिए, तुम्हें तो पांच बाण चाहिए। अब आई ना असली मोड़ पे। जाओ, अगर इन बाणों को तुम आज से पहले मांग लेती तो मुझे कोई दुख दर्द नहीं होता, लेकिन आज ऐसे मौके पर तुमने ये पांचों बाण मांगे हैं कि आज इन पांचों बाणों की मुझे सख्त जरूरत थी। अगर तुम मेरे साथ घर चलने को तैयार होते तो मुझे ये बाण नहीं मांगने पड़ते। लेकिन एक बात जरूर कहूंगा कि इतने दिन के बाद, कि इतने दिन के बाद मेरे पे क्यों दान मांगने आई है, और जिन बाणों पे गर्व मुझे वो बाण मांगने आई है। कितने बेटे हैं तुम्हारे? छह बेटे हैं मेरे। छह बेटे हैं। जब छह बेटे हैं तेरे, जब छह बेटे हैं तेरे, पांच के क्यों प्राण मांगने आई है? अरे बाणों का तो जिक्र, कर्ण की तू जान मांगने आई है, कर्ण की तू जान मांगने आई है। नहीं बेटा। जाओ, गुरु परशुराम के दिए हुए पांच बाण ये कर्ण तुम्हें दान में देता है। अच्छा। हे दुर्योधन का साथ न छोड़ूं, दुर्योधन का मैं साथ न छोड़ूं, जा मांग ले और बकाया। मेरे बेटों की, मेरे बेटों की जान बकस दे, हाँ? कर दे मन का चाहया। मेरे बेटों की जान बकस दे, कर दे मन का चाहया। और कलम उठा, अरे राम फैसले, हे रे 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 रे, हे रे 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 रे, हे रे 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 रे। कलम उठा, अरे राम फैसले, कलम उठा, अरे राम फैसले, तू लिख दे धर्म कहानी। माता कह के बोले लाडले, खटके से तेरी वाणी। माता कह के बोले लाडले, खटके से तेरी वाणी। अरे हाथ जोड़े प्रणाम करे रे, हाथ जोड़े प्रणाम करे तुझे ये राधा सुत दानी।